कढ़ाई के सूटां का भी कोई जी सा को। मेरे तो पीसे लाग गए यार, फिर ये सितारे गढ़। तो के कर रही है? किमे ना करूं यार, कढ़ाई उधेड़न लाग रही सूं। के था? बेरा ना कढ़ाई उधेड़े सै, मन्ने तो इसा लागे बावळां की ढाळा सारी हाण इनके सूटां ने पाड़न पे लागी रहे। चुभण लाग ज्या सही है। के था? अच्छा। था के? सोमबीर ने देखण ही नहीं आए थे? हाँ। उनका फोन आया था। अच्छा। हाँ। के कह सै? न्यू कह, म्हारी ओड़ तो बात पक्की सै। सही हो गया यो काम तो। अरे इसे काम की बाट देखां थे। अगर दिखाओ उनकी तरफ तो कोड भर हाँ हो। हाँ। अब भगवान की दया तै आज हाँ हो। हाँ, तो बहुत अच्छा हो गया ये तो। अच्छा, मैं न्यू कहूं थी, तो फिर इब कर लें तैयारी। हाँ, तैयारी तो कराएंगे भाई, तो बाटे वा रह रही थी। तो छोरी आळां पे भी तो न्यू बूझनी पड़ेगी, कितना के टेम लाओ सै। वो तो फोन करके पूछ लियो उनको, सुथरा हा दिन देख के। हाँ। और मुहूर्त कढ़वा लियो ब्याह का, और वा चिट्ठी म्हारे घर ने भेज दियो, बस और के बाट होती। हाँ, ठीक है, ले मैं बतला लूंगा। को थी, टूमा का भी करवाना सै, चार घालो, पांच घालो, जिसी भी घालो, वो उसी करवानी तो पड़ेंगी ना। बिल्कुल, करवानी तो पड़ेगी। वो था, मैं तो न्यू कहूं थी, आज छोरी होंदी ना, तो काम ऊपर के ऊपर साम ले, इब सारा मन्ने हांडना पड़ेगा। सुनार कै जाऊंगी, कपड़ा आळे कै जाऊंगी, भात न्योंद के आऊंगी, के के करूंगी। हाँ, या बात तो ठीक है। पर एक बात बता, गूठी भी तो तू ही बनवाओगी, काम ना करेगी तो के करेगी? छोरी ना है तो मेरी भाण रही। हाँ, भाण रही, भाण पे बैठ के उठ्या ए कोन जा, उसका मन्ने ही करणा पड़ जाएगा। ये ब्याह का करूंगी, तेरी भाण का करूंगी, ये मन्ने के नाम से उल्टी गेरूंगी, ये मन्ने न्यू ल्या दे, ये मन्ने नुहा दे, ये मेरा चुंडा कर दे, न्यू राखेगी। अरे बड्डी स्याणी सै, चार बात नहीं बताओगी तने। क्यों, तेरी काकी मर गई? सबकै जाओ सै और सबने बताओ सै, के अपने ना बताओगी? अपने तो राजी होके और बताओगी वा। हाँ, हाँ, या बात तो ठीक है। अपने सोमबीर में मोह ममता बहुत सै उसकी। वो मेरे लिफाफी कोनी पड़नी, मैं न्यू कहूं थी उसने बुला ल्यूं। वो औरां कै भी जाओ सै, और रात के गीत, रतजगा और बंदड़े सब किमे तो आवे सै, और फिर घर ने थोड़ी मेरी भी मदद हो जाएगी। अच्छा, मेरी भाण तो बीमार है अर तेरे लिए भाभी सारा काम करा देगी, हैं? तो फिर वाए बात सै, वा तो हट्टी कट्टी सै, उसको के कोई हारी बीमारी सै, इसी बात करो। और फिर मैं नाटदी कोनी मैं, भाण ने थारी ने ले आइयो, फिर न्यू कोनी कहूं मैं, अक महीना पहली बिठा दो। हफ्ता 10 दिन पहली होया करे हैं बुआ भाण तो। तू रहण दे, मैं अपने आप बात कर लूंगा। ठीक सै? ठीक सै। भाभी आली, एक काम कर, भात भूत की भी देखी जागी। पहले तो न्यू देख, बहू के के टूम घालनी सै, अपना पहले तैयारी करके धर ल्यां। तो मंगलसूत्र एकदम जब ब्याह का फोन आ गया, तो मुश्किल हो जाएगी। मंगलसूत्र तो बनेगा, पजेब बनेगी, चुटकी बनेगी, गुट्ठी बनेगी। हाँ। अरे एक हो सके तो टिक्का, और तेरा ब्योंत था तो वा देख लिए, मैं तो नाटदी कोनी, घर में तो अपने ही सुथरी लागेगी ओढ़ी पहरी। अरे बावली, अपना एक तो छोरा सै, खूब धूम धड़ाके ते ब्याह करांगे। आज जितनी टूम घालनी सै, आधी फालतू घालांगे। टूम घालण ना, ना नाटूं, फिर अगला ब्याह देख लिए, कदे लोगां गुट्ठे धर के ल्याणे पड़े। अरे एक के तो बाणा सै अपने, किमे लाख 2 लाख फालतू लाग जांगे तो के फांसी आवे सै? ब्याह होया पीछे 70 ढाल की मुंह काढ्या करे सै, अक छोरा ब्याह सै, तीळ हमने भी होणी चाहिए, वो भी जोड़ लाया सै, अब सारा टूमां पे लुटाओगा। अच्छा ठीक सै, जिस तरह तू राजी रहे उस तरह कर लिए। ठीक सै, मैं तैयारी करूँ सूं तो। हाँ, जा तैयारी कर, और मैं भी एक बार टूमां की बाट कर। जा या, ठीक सै। फिर के करूंगी मैं देख के, जब माँ बाप ने कर दिया तो बढ़िया ही होगा। इसी कोई बात कोनी। तू बता। ठीक है, थोड़ी देर में बात करूँ मैं। अच्छा, बहाना मारे है, मने बेरा है, सोमबीर जी का फोन हो गया, फिर कर लेंदी बात, मेरी भी करा देती। हाँ, सोमबीर का किस फोन है? क्यों? मेरी सहेली का फोन था। तू बात नहीं करती? बात कित तै करूं, नंबर ए कोनी मेरे धोरे तो। अच्छा, नंबर कोनी, जा मारे बात कोन कर पा री तू। और जा चाहवे है तो नंबर तो मैं ल्या के दे दूंगी, या तो कोई बड़ी बात कोनी। अच्छा भाभी। और? पर मैं तो किसे पर नुए ना लेती जानबूझ के, मन्ने शर्म आवे थी। शर्म की के बात सै भाई? जीवन साथी है तेरा वो, ब्याह होने आला है तेरा उसके गेल्या। Our new कहूँ थी, एक बात मेरी ध्यान तै सुन। देख, तू भी नू चाहवे है ना, ज्यूकर मैं अर तेरा भाई रहवां हां, इस तरियां थम भी रहो, तो उसने नू कह दिए, अक मैं ना तेरे माँ और बाबू गेल्या ना रहूं, ठीक सै, आपां दोनों कट्ठे और किते रहवांगे, घर ने ना रहवां। बाबू फिर कदे ना माने। ना क्यों ना मानेगा? ना, ब्याह तै पहले इसी बात करनी ठीक कोना। सब बढ़िया होया करे, ठीक सै। इब तू नू देख ले ना, तेरा भाई अर मैं कितने आंसू आंसू रोवां हां घर ने, अर जब सासू सुसरे हों तो कित के हासण देंगे, ढंग से बात भी ना कर पावेगी बावली। आए भाभी, मेरे कहण तै के वो माँ बाप तै दूर हो जाएगा? उसा कोई ना होया करे। हे बावली, तने नुए तो कोन बेरा, लुगाई इसी चीज होवे है, आदमी ने खड़े ने नचा देवे। अर तू नू कहवे वो तेरी मानना कोना, जब तू ढंग से बात करेगी, मनावेगी, वो तो भाजा भाजा मानेगा। मैं के मेरी ननद का बुरा चाहूंगी? अर वाए बात से, देख, इब जे तू बात कर लेगी ना, अक तने सासू ससुरा धोरे कोनी रहना, तो बढ़िया रहेगी, निहाल हो जाएगी कती। भाभी, माँ बाप तो मेरा है कोना, थम हो, थम ए मेरे माँ बाप बराबर हो। और जिस तरह थम कहोगे ना, मैं नू कर लूंगी। मन्ने तो मेरे माँ बाप की शिकल तक भी ना देखी। कोई बात कोनी। इब नू बता, मैं तने कहूँ हूँ, अक मन्ने सासू ससुरा धोरे कोनी रहना, तो बढ़िया रहेगी, निहाल हो जाएगी जमा। भाभी, बात तो मैं कर लूंगी, पर मेरे धोरे के नंबर से, पर मेरे पे तो नू कहा भी ना जावे, क्यूकर कहूंगी मैं उससे? ए, तू भी जमा मंद बुद्धि रह ली। जै तू बात करण लागेगी ना, तो आगे आगे वाड़े ती बात पहुंच जागी, फिर आपे कह देगी तू ये बात, समझगी? भाभी, ठीक से। बाकी मन्ने लागता कोनी वो मेरी बात मानेगा। इब्बे एकदम तो थोड़ी ना कहेगी, धीरे धीरे बात करेगी, वाड़े ती बात जावेगी, ठीक से? फिर आगे आगे उसने अपने आप समझा दिए, और वो समझेगा तेरी बात ने, ना क्यों ना समझेगा? ठीक से भाभी, ज्यूकर तू कहेगी, मैं न्यू कर लूंगी। अच्छा, नू बता, तने किमे खाया पिया है कि नहीं? खाया था भाभी, सुबह रोटी खाई थी। अच्छा, दोपहरा हो रहा है, नू करूं, बनाना शेक बनाऊं। तानिया। ओहो, दिखा, तेरा भाई आ गया। आई, उनके खातर भी बनाऊं और तेरे खातर भी बनाऊं, ठीक से? मेरे खातर तो ना बनाइए, सुबह खा ली थी, बस भूख कोनी मन्ने। किसी बात करे है, इब तेरा ब्याह होने वाला है, खा पी ले बढ़िया तरिया, पाछे का तो पाछे दिखी जागी, इब तू अपने घर ने से। ठीक से भाभी, ले आइए तो मैं भी खा लूं। बता, पानी भी कोनी आया, पानी आ जाए यार ना, तो सुथरा घर हो जाए यार। आज का कया, के करे माँ? अरे के करूं सूं, मोटा मोटा मखा साफ कर दियो यार। आज पानी ए कोनी आया बेटा। बेटा, जब पानी आ जाए यार ना, तो सारा घर ने चिमका दियो यार। और मेरी बहू ने मैं रानी बना के रखूंगी, काम ना करवाऊं मैं उस पे। अच्छा माँ, काम वा नहीं करेगी तो कौन करेगा? यानी कि मैं काम करूंगा? सही है माँ, अपने में भी चाचा बदलवाली बनेगी। क्यों भाई, बदलवाली क्यों बनेगी? क्योंकि उनके घर में ब्याह होया था, आंदे उसकी माँ ने वा सर पर चढ़ा ली और फिर वा लात मारी उनके जांदी रही। तो मैं है ना बदलू की बहू कोनी, मैं अजय की बहू सूं, ठीक से? और मेरी बहू ने मैं फुल्लां पर रखूंगी, समझ गया? बहू ने बात तो ना आंदी, वे भी तो किसी घर की बेटी से, तो बेटी बना के रखनी चाहिए, बहू नहीं। या ए बात तो माँ मैं तन्ने समझाना चाहूँ हूँ, अगर इस घर में वा लुगाई आवे है तो उस पर काम धंधा करवाना चाहिए। इतना भी नहीं कि हद पार हो जा और इतना कम भी नहीं कि खुद न करना पड़ जा। भाई, कान खोल के सुन ले, आज तो तने या बात कह दी से, और आइंदा ना कह दिए। मेरी तो बहू वा ए और बेटी भी वा ए। बेटी तो मेरे थी कोनी, मन्ने के बेरा बेटी का दर्जा के हो से। मैं तो सारे लाड चा बहू में पूरे करूंगी। वे काम फेर कर दिए तने, अर मन्ने इसे बात का डर लगे है, तेरी आँखां में आंसू कोन देख सकता मैं। कोन देख सकता ना, तो मेरी बहू ने भी किमे ना कह दिए, जुकर मैं राखूंगी ना, उकरे सही है बस। मैं तो उस दिन की बाट देखूं, कद यो दिन आवे, कद मेरी बहू आवे, और फिर मैं राजी राजी हांडू। फिर तेरे तो बस बहू ए काम करेगी। क्यों, काम तो आपके घर ने करे ही ना है, कोई दिन आराम भी तो करना चाहिए, उसने भी न्यू बेरा पटना चाहिए। अक सासू ना होया करदी, ये माँ हो है, वा पाप की और मैं धर्म की। उसका तो माँ बाप से कोनी वा, जितना भी प्यार मिलना है, थारे तै मिलना है उसने। हाँ, तो फिर मैं सही तो कहूँ हूँ। हाँ, तो थारी तमन्ना मैंने पूरी तो कर दी। हाँ, तो सही है। मैं न्यू कहूँ थी, हाँ। इब है ना, जूते पहनने शुरू कर दे। न्यू कहा करे, बान बैठ जा से ना, तो भूरा भूरा हो जाए बेटा, और उड़ै जाओगा ना, तो न्यू कहेंगे, "देख, तमन्ना का बटेऊ के सुथरा आया से।" उसके भी तो बेटा अरमान होंगे, वो उसके भी तो आपने पूरे करने से ना। और इसा ना हो, कोई न्यू कह दे, सावला से। ओह हो हो, देख कितनी मेर आई मेरी माँ ने। आई माँ, न्यू बताइए, ये अपनी चिट्ठी आ गई ब्याह की? हाँ। कद आएगी? रे, बतानी याद ना रही, जिबे तो लाग रही हूँ मैं आंगण ने साफ करण ने। अच्छा। हाँ, ठीक से। और अच्छा, जो तेरे भायले ना, उनने पहले ही समझा दिए, न्यू कह म्हारे घर ने है दारू के परहेज, कोई भी दारू पी के म्हारे घर ने नहीं आ जाएगा। खाओ पियो, मौज मस्ती, नाचो कूदो, वा फुल पार्टी इनको। बाकी मेरे यार दोस्त तो सारे पीणे खाणिए हैं। भाई, उनकी न्यारा कर दिए कोई ढाबा में, ठीक से? घर ने नहीं होगा। ए माँ, हाँ। तेरे दिए होड़े संस्कार हैं मेरे में। तन्ने बेरा है ना? मेरे यार दोस्त इसे कोनी कि दारू पियो, वे करा, काम करे। अपना दादा पितर कितना तेज से, तन्ने बेरा होगा इस बात का? तो देख ले, तो फिर माड़ी सी भी गड़बड़ी होगी ना, आड़े तेरी माँ खड़ी नाचेगी और गेल्या तेरा बाबू। यो ही काम कोनी होणा इस घर। हाँ, यो ही काम नहीं होणा, देख ली। बस तो। और सच्ची, सब तै पहली तो भाई याद आई, दादा पितर के कपड़े ल्याणे सै। ब्याह में पहले पितर और दई देवते, ये न्योते जां सै। वो पांच पतासे सै ना, वो मैं सारे देवता पे चढ़ा आऊं। न्यू कहा करें ना, पांच पतासे म्हारे बन्ना का बिडला, उस पर जाइए और वा डाली झुक जाइए, तो सारी डाली म्हारे झुक जाइए और कित्ते भी ना जाइए। तो ठीक सै माँ, सारे काम हो जाएंगे राम राम तै। अरे वे कार्ड कित नै धरे हैं, दे दे मन्ने एक आध। कार्ड तो दूं मैं। अर तेरी बुआ के जाया के, फिर तेरे बाबू छो में होगा, न्यू कहेगा, मेरी भाण पहली आणी चाहिए, और चाहे कोई पाछे, वा पथवारी सी है, वा ही बैठी रहेगी आड़े सारा आंगन में बस। तो मेरे बाबू ने भेज देंगे, वो लिया होगा, मन्ने और भी लिया होगा, पीसे दिए ही उसने। चल, मैं देऊं तने काढ के नो कार्ड दिया ये। के हो गया? के ढूंढण लाग रहे हो? कुछ नहीं। पर तू छोरी ने के शिक्षा देण लाग रही है? के शिक्षा दे दी? मैं तो ज्ञान की बात बताऊं थी अगली ने। माँ बरगी है तू उसकी। अरे लक्षण तेरे। तो मन्ने के गलत कर दिया? मैं भी अपनी ननद ने खुश देखना चाहूँ हूँ। वाह रे लुगाई, इसे संस्कार देके तू न्यू सोचे मेरी ननद खुश रहेगी, न्यू खुश नहीं रहा करती। जै उसने अच्छे संस्कार ना दे सकदी ना, तो माड़े भी ना दे। तो मन्ने इसमें के गलत कर दिया? के कह दी उस तै इसी? मैं तो न्यू चाहूँ हूँ अक वा हंसी खुशी अपने ससुराल में रहवे, भड़क ना होवे उसके सिर पे खामखा की। सासू सुसरे तै न्यारी रह के वा खुश रहेगी के? तो आपां भी तो रहां हां। आप मजबूरी है, माँ बाप कोन। जिस घर में माँ बाप नहीं होंदे ना, वो घर घर नहीं होंदा। ठीक सै स्याणा, वाही बात सै। मैं इस घर खातर कितना ही अच्छा करण की सोच लूं, पर बुरा तो बनना है मन्ने। बुरे तेरे कर्म हैं, जो तू उस छोरी ने इसी शिक्षा देण लाग रही। आच्छी शिक्षा दे, और नाम करवावे अपना, बेइज्जती तो एक मिनट में हो जाए। ठीक सै, मैं तो कुछ कोन्या कहती, आपे समझा लियो, आपे बढ़िया संस्कार दे लियो। अच्छा, ये मैं समझाऊंगा उसने, हैं? भाभी है तू, अच्छी शिक्षा दे उसने। मन्ने तो अच्छे संस्कार दिए थे स्याणा, इब थमने माड़े लागे हैं, मैं के कर सकूं इसमें? ये अच्छे थे के? तू एक काम करिए, उस तै दूर ए रहिए जितना भी हो सके। मैं आप समझा लूंगा मेरी बाण ने। देवैगी संस्कार या। मैं न्यू कहूं सूं, तड़के छोरा बाण बिठाणा सै। अर सोमबीर न्यू भी कह था, बुआ के तो बोले बाबू ए जाया होगा, अर आज वो कार्ड देण जा रहा सै। चल, मैं जा आऊंगा, कोई बात ना, पर एक काम करिए। के करूं? देखे, वो टेंट आले तै भी कहणी सै। फिर मैं कहूंगी टेंट आले तै। अरे, मैं तेरे तै न्यू कहूँ हूँ, छोरा आ जा तो उन्हें बता दिए, राशन का सामान भी ल्याणा सै। राशन का सामान कोनी हो, मैं लिखवा दूं घर में के चाहिए और के ना चाहिए सै, ठीक सै? तू क्यां नै लिखवा देगी? अरे, ब्याह का सामान तो हलवाई लिखवावैगा। लिखवा रख्या वा, लिस्ट तो देणी है। सोमबीर, हाँ? उरा भाई। आ गया। आ गया, आंदे ले सारी मोटरसाइकिल बिना तो इसके माँ, एक दो जगह जाके आना हमने। हाँ, बस आंदे इसके कान पकड़ ले सै। बात तो या सै भाई, वो सामान लिखणा सै, किमे तो हलवाई का काम आवैगा, अर किमे पाछा अपणा काम आवैगा। अर वो कांगणे कुंगणे होया करें, आजकल सारा रेडीमेड आवै सै। एक बार थाप्यां की वा होया करै, वा भी न्यू कोई की छपी छपाई आवै सै। ले बता दे तू मन्ने के के लिखणा है। के के लिखणा सै? लिखी जाऊंगा। लिखणा के है, हलवाई ने पर्ची बना के दे रखी है, वा पर्ची दे के आणी सै बाजार में। जो सामान उसमें लिख रखा है वो सारा ले आइए। तो वो तो ले आऊंगा, जो मेरे को बताओ। हलवाई आला तो न्यारा सै, कांगणा, राखड़ी, अर वा रात आवै सै भाई छपी छपाई, अर और के सै, सात सुहागणां के धागे। अरे भाई, या न्यू ए बतामती रहेगी के मन्ने के मैं। ठीक सै, न्यू बता कार्ड कूड बट गए कि ना बट गए? बट गया देख तो बाबू। भाई तकाजा करके उन्हें निमटा दे काम ने, ब्याह का घणा ए काम सै, करणिया कौण सै, हम तो सां। ठीक सै के? ठीक सै माई। लिख लिया सारा? हाँ, वो के बतावै थी तू, परात पुरूत किसी? ये फोन किसका बाजे? यो तो कंपनी आला का है। भाई, इन्नै न्यू कोनी बेरा अक ब्याह के टेम सै, अर ब्याह में कितना कितना टाइम हो सै, इन्नै बीच में बेरा ना के लिकड़े तोड़ण में मजा आवै सै। अर देख ले छोरा फेर बाज गया है यो। मैं करके आऊँ बात। करके आऊँ सूं बात। हेलो। मन्ने बेरा यो किसका फोन आ रहा है। किसका आवै सै? ठीक सै। तन्ने बूझा पाड़नी आवै सै, किसका आ रहा फोन? बूझा पाड़नी आवै सै। फिर अर ब्याह तै पहले ये हरकत ठीक कोनी सै। तो के हरकत सै, न्यू तो बता दे। अरे हरकत के सै? बहू गेल्या बतलाण लाग रहा सै। बस, कंपनी में तै फोन आ जा सै तो बहू तै, फिर के जुल्म हो गए? आपणे लिए टेम और थी, अर इब टेम और सै। बहू तै बतला लेगा तो के फांसी आ जाएगी, बतला लेगा फिर। अरे तू किसी बात कर रही सै? ब्याह तै पहले न्यू फोन फाना पे बात करनी घणी सी अच्छी ना होती। के बेरा किसी बात मुंह मां तै लिकड़ जाएगी, फिर हांडेंगे रिश्ते टूटते। रिश्ता जोड़ण में बहुत टाइम लाग्या करे, टूटण में तो 1 मिनट लागेगी। बस, तन्ने तो सै ना, वो गाम कोनी बसे, तेरे तो पहले कुचरनी लागी। मन्ने कोई इसी भगवान क्यों करे, अच्छी बात सै, बालक बात कर ले, एक दूसरे का बेरा पाट जा, जी लाग जा बालक का। थारली टेम तो मैं न्यू कहूँ सूं, बस छोड़ दे, थारली टेम तो किसे में आइयो भी ना। थम तो माणसां की छे-छे महीने तक तिथ भी ना पूछ्या करते, पीर बैठी रहंदी, आधी जवानी ओड़े पीर में ही कट्या करदी। अरे जब तो बस रहे सैं। हाँ, आजकल के देख ले ना, 10 दिन पहले, 20 दिन पहले बात करण लाग जांगे। 80% घरां में या कहानी चाल रही सै। बताऊं, कदे भाईचारा में ब्याह होंदा ना, अर उसने न्यू बेरा पड़ता अक कुणबा में ब्याह आ गया, जिद कूदणा पड़्या करदे, ओ हो हो, ईब किते सासरे के रूख देखूंगी, ना तो ओड़े भरोटे ढोई जाओ, पाणी ल्याई जाओ, मारी मंडासा बाप का कमाई जाओ, या टेम थी। अरे तो फिर अच्छा टाइम था वो, समझ गई? जब तो रिश्ते अर घर बसे रहा करते। थारी टेम थी ना, आए जाया करदी, शिकल भी कोन दिख्या करदी। अरे मैं तो सही मानू हूँ, पहली बात कर ले सै ना, तो रोटी बणी बणाई तैयार पावै सै, अर खांदे अर पट देसी आ जाए, बैठणा भी ना पड़े। करै सै पहले आली बात, पहले आली की बात थी, अर के राज थे वे। न्यू बेरा पड़ जांदा ना, आज लेण आवै सै, मैं इनको जस्त लागणे शुरू हो जाया करते, क्यों आवै सै यो, क्यां तै आ गया। अरे इब तो मैं इनको सूं कूदणा पड़ जा सै, अर मैं तो राजी ही सूं। हाँ ठीक सै, तू तो न्यूए राजी रहेगी, अर रह राजी। मैं तो छोरी का होया हूँ। होया हूँ कोनी, ले आइए। तड़कै न्यू कह देगी, ब्याह सिर पै आ गया, जमा जिब लेण आया सै मन्ने। हाँ ठीक सै, गैल लेके आऊंगा। अर सुण, आंदे आंदे बाजार में मनपसंद के सूट दिवा ल्याइए। तड़कै न्यू कह देगी, ल्या के भाभी ने पूर धर राख्या था, रोए बांध दिया मेरे। हाँ ठीक सै। हाँ तो यो भी कर दूंगा। तो फिर करणा पड़ेगा, छोरा ब्याह हो सै, कोई स्यान सै। अरे तो जब ल्या दूंगा सारी चीज। तो झिक्या ना करो, ठीक सै, आराम तै बोल्या करें ये बात। खुशी का दिन सै बावळा, भगवान ने दिन कर राख्या सै। जा, लिया, अर टेम तै आ जियो। हाँ ठीक सै, उन्हें कह दिए, टेम तै अपना सामान लिया होगा। लिया होगा, उसकी सोच ना करे। ओहो, मन्ने तो बाला धोरै भी जाणा था, अर एक बार रोशनी धोरै भी जाऊंगी। कदी बेबे छोरा तड़कै बाहर बैठागा, अर आ जियो। हेलो। हेलो। कैसे हो जी? मैं तो बढ़िया हूँ, अपनी सुनाइए। मैं भी ठीक हूँ। अच्छा। के करो? कैसे याद किया? फोन क्यों काटो थे? अरे फोन तो न्यू काटूं था, मैं माँ बाप धोरै बैठा था। फिर के होया था? बात तो करे सको मेरे तै। अरे तो बात तो कर सकां, कोई काम लाग रहे हो जिधर। ना वैसे कुछ काम लाग रहे हो, ठीक है, अगर मेरा फोन आवे तो मेरे तै बात करया करो। हाँ तो बाबा कर लिया अब। हाँ, भले ही माँ बाप धोरै बैठे हो। अच्छा, माँ बाप धोरै भी तेरे तै बात करूंगा के मैं? अच्छा, मेरी एक बात सुनो, मैं सासू ससुरा धोरै ना रहूं। मतलब? मतलब क्या, आप समझो कोनी के मेरी बात ने? आपां अलग रहवांगे। अलग, अलग क्यों रहवांगे यार? उन धोरै रहवांगे, उनके भी कुछ सपने हैं। तो मेरे भी तो कुछ सपने हैं, मेरे कुछ ख्वाब हैं, वे तो पूरे करने पड़ेंगे आपने। हाँ, तो मैं तेरे हर ख्वाब पूरे करूंगा, लेकिन यो ख्वाब कोनी, या जिद है तेरी। मेरी जिद कोनी, मेरे भाभी भाई भी तो खुश रहवैं हैं, न्यू आपां भी खुश रहवांगे। वो खुश तो रहवैं हैं, लेकिन थारे धोरै माँ बाप तो कोनी, अर उरै मेरे धोरै मेरे माँ बाप हैं। तो मैं कद न्यू कहूँ कि कती मुंह मोड़ लियो आप उनतै? कदे कदे मिलण फेटण चले जाया करांगे, महीना में एक दो बार, बस इतना ही होया करै। चलो जी, आप एक काम करो। आप जो सोचो हो, वो सही सोचो, लेकिन मेरी सोच थोड़ी अलग है। अर मैं बातचीत करूंगा घर क्यां तै और आपने बता दूंगा। कोशिश करियो कि अलग हो जावां, ठीक है? तमन्ना। हाँ भाई। अच्छे काम कोनी भाई। के भाई, अच्छे काम कोन्या, सही है जो कुछ होया है। आए तन्ने तेरी भाभी की तो एक बै कंधे मान ली, अर मैं उदन का रोण लाग रहा है, मेरी नाक ना कटाइए, जो भी करे तू अच्छा करिए। भाई, मैंने क्यां में तेरी नाक कटवा दी, न्यू बता। मन्ने उसके गेला पूरी जिंदगी बिताणी है। अरे फिर वो माँ बाप तै न्यारे क्यूकर पाटेंगे हो? आजकल भाई यो है, ठीक है, वे सासू ससुरे इसे हों, जीने भी ना देंगे हमने। कुछ कोनी होंदा इसा। इब उनके बुढ़ापा में सेवा करण का टाइम पै तो हम न्यारे बैठ जियो। यो टाइम देखण खातर पाले थे के? भाई, इसा गलत कुछ कोन्या होवे, सब कुछ ठीक होगा, भगवान पे भरोसा रख। तेरी भाण इतनी बालक कोन्या भाई, जो कुछ गलत करेगी। वाह छोरी, तेरी सोच, जो तू उसके माँ बाप गेल करण लाग रही ना, कल नै औलाद तेरे भी होणी है। अर जै वा औलाद तेरे गेल इसा कुछ करेगी, तो तेरे दिल पै के बीतेगी, सोची? सोच के देख। देख लाडो, मैं तेरा भाई सूं, दुश्मन कोन्या, जो तेरा माड़ा सोचूंगा। अर तू जिंदगी का नया सफर स्टार्ट करण लाग रही है। जै उस सफर का पहला एक कदम गलत टिक गया, तो वो सफर सफल ना होवे। देख लाडो, माँ बाप तो अपणे सै कोई, अर तन्नै सासू ससुरे के रूप में माँ बाप मिले हैं, तो उनकी सेवा करिए, दिल ना दुखाइए उनका। सही कहा भाई, मेरे दिमाग पर ये माटी डल गई थी। मन्नै कुछ भी ना सोचा, मन्नै सिर्फ नू सोचा कि मैं अलग रहूं। अर बड्डे स्याणे कह गए हैं, बंधी बुहारी लाख की होवे, अर खंडी खाक की। ले, उनका फोन नै आ गया। हेलो। देखो दीपक जी, जिसी सोच आपकी भाण की है ना, इस हालात में मैं उस गेल ब्याह नहीं कर सकता, क्योंकि मन्नै मेरे माँ बाप का गेल रहना है, उनतै अलग होके नहीं जी सकता मैं। इब आपने सोचना है, के फैसला लेना है और के ना। देखो सोमबीर जी, तमन्ना है बालक, इब्बे इतना ज्ञान कोनी उसनै। जिस तरह तम कहोगे ना, नुए रह लेगी। पर इसी बात ना करो। किसे के बहकाए में आके बोल गई थी वा। इतनी बालक भी कोनी थी वा कि किसे के बहकाण तै वा कुछ बात बोल दे। स्याणी हो रही है, उसका ब्याह होण आला है, अर उसनै भी समझना चाहिए के बोलूं हूं मैं के ना। थारे तो माँ बाप कोनी, लेकिन मेरे तो सै, उसनै या चीज समझणी चाहिए। सोमबीर, के बोलण लाग रहा है बेटा? अर थारे तो माँ बाप कोनी, अर मेरे तो माँ बाप सै, या तो एक गुमान आली बात होगी। भगवान की मर्जी थी बेटा, टेम तो पहले ठा लिए, तो इनमें इस बालका का के कसूर सै? एक बात बता, उसने इतना बड्डा सोच लिया, अर जबकि उसने न्यू बेरा है कि तेरे खुद के माँ बाप कोन्या, अर फिर भी वो न्यू कहे मैं अलग रहूंगी। फिर कोई बात कोनी, ये तो होणा ही था। उसने पहले ही बोल दिया, तो बेरा तो पाट गया अक ये बात होंगी, इब संभल जाएगी। बालक बुद्धि में कह दी बेटा, माफी मांगण लाग रहा सै ना। मैं तन्नै कहा करता ना पहले, जब तै मेरी बात ना सुणी करे गए तम। अरे भाई, तन्नै भी सोच समझ के बोलना चाहिए। बाबू, मेरी बात पूरी तो होण दो तामी। मैं तो या कहना चाहूँ था, वा इस घर में आवेगी तो माँ बाप का प्यार मिलेगा। माँ बाप के प्यार में तो कोई कमी ना रहे, पर इस तरह की बात तू ई बार न्यू कहण लाग रहा है कि मैं तो यो रिश्ता कैंसिल करूंगा, या कोई कहण की बात सै? कहण की बात है बाबू, तड़कै नै यो काम कर देंदी तो मैं कित बड़दा? आज तो पहला ही बेरा पट गया आपां नै, अर इसी लुगाई मन्नै कोनी चाहिए जो मन्नै थारे तै दूर कर दे। तू ओड बड्डा चौधरी बन गया। अरे इब तो मैं बैठा हूँ, के फैसला लेणा सै, के ना लेणा सै, यो तो कम तै कम मेरे ऊपर छोड़ दे। अरे बेटा, तन्नै भी घणी गिरगिराई खाण की जरूरत ना। नादान सै, इसनै ओड बड्डी बात कह तो दी, पर न्यू ना बेरा इसके नतीजे के हों। बाबू, मन्नै या समझौते की शादी कोनी करणी। मन्नै घर बसाणा है, थारी सेवा करणी है। पूरी उम्र मैं थारी सेवा करणा चाहूँ हूँ अर करवाणा चाहूँ हूँ। जब ताम ही नै या बात बोल दी बाबू, तो फिर मेरा के फायदा? मन्नै एक बात बता, तू ओड जोड़ हो गया, अरे वा भी तो इब नादान सै, इस तरह की बात उसके मुंह मां तै लिकड़ गई होगी, होगी होगी गलती। भाई, बड्डे स्याणे इस तरह की बातां नै समझाया करें, अर जब बालकां की समझ में आया करें। ठीक सै बाबू, ताम कर लो के करणा चाहो। बेटा, तू एक काम कर, अपणे ब्याह की तैयारी कर। दीपक ठीक मौसा, कहण लग रहा है। घर तो चाल्या था ना। हाँ, ये सारे हो गए। बेरा नी के के सवाल जवाब दिमाग में आवैं थे, क्यां तै बुलाए हां, क्यूकर बुलाए हां। और आपने या बात कह के ना मेरी सारी समस्या सोल्व कर दी मौसा। अर मेरी बेबे कानी, मैं माफी मांगू हूँ आप पे, माफ कर दो। बेटा, हाथ क्यां तै जोड़ रह्या सै? हर गलती तो बाळकां तै होया करै, सुधारण खातर बैठे रहां हम बड्डे, और के काम आवांगे? अब पहले न्यू करो, चाय पाणी पीवांगे। आ जाओ। चलो, ठीक है। आ जाओ। चल।